से पहले ससुरवा जान अपन मुहावा देखई हो। जाए से पहले ससुरवा जान अपन मुहावा देखई हो। जाए से पहले ससुरवा जान अपन मुहावा देखई हो। मिक्स बाय मालिक रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। ससुरवा जान अपन भोले बात तुहार मजबूरी हो। बोला कैसे साहब हम दूरी हो। जान पिछड़ा से जाइबू उड़ी हो। रह जाएब काट के घूरी हो। काट के घूरी हो। भोले बात तुहार मजबूरी हो। बोला कैसे साहब हम दूरी हो। जान पिछड़ा से जाइबू उड़ी हो। रह जाएब काट के घूरी हो। सामने तू आई हो जनी तू न जाई हो। घुंघटा उठाई हो। जाए से पहले ससुरवा जान अपन मुहावा देखई हो। जाए से पहले ससुरवा जान अपन चेहरा देखई हो। मुहावा देखई हो। जाने चेहरा देखई हो। मुहावा देखई हो। मालिक रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। जाए के पहले ससुरवा जान अपन मुहावा देखई हो। जाए के पहले ससुरवा करे जा चेहरा देखई हो। ना खुशी के तोहरा होश बा। लागे किस्मत के हमारा दोष बा। कहे पंकज प्रभु ना हो। दूर चल जाइबू इहे अफसोस बा। इहे अफसोस बा। ना खुशी के तोहरा होश बा। लागे किस्मत के हमारा दोष बा। कहे सचिन अक्षय मुन्ना हो। दूर चल जाइबू इहे अफसोस बा। सुते जब जई हो देखी हो सपनवा तो हमरे के पाई हो। जाए से पहले ससुरवा जान अपन मुहावा